देवरी? हाँ। क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। स्कूल की छुट्टी? बहुत जल्दी आ गया। कितनी बजे होया करे? तेरी छुट्टी तो 2 बजे होती है, अभी तो 1 भी नहीं बजा। ओ हो हो हो। इतनी जल्दी आ गया? मेरी छुट्टी 1:30 बजे होती है और 1:30 ही बज रहे हैं। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई, अगर तू जल्दी आ गया है, तो आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। किधर है भोजन? ये रहा भोजन, एक टूक तो खा पहले। अच्छा। हाँ। रे माणस खाणी, तेरे हाथ का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? न्यू बता। हाँ? मेरे और मेरे भाई के पीछे ते महल में तू के के गलत कर्म करे है? मैं? हाँ। मैं क्या कर रही हूँ? Our new बता, सारी बातां ने छोड़। आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? हाँ। कोई नहीं था मेरी गैल, तो मेरी बांदी थी। कौन थी? बांदी। बांदी? हाँ। बांदी ना, आज कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी गैल बांदी थी। ना। और मुझे न्यू बता, तेरी आंखें कैसी लाल लाल हो रही है? मेरी लाल रहे सावण सावण। तेरी आंखें, एक तो तेरी आंखें लाल हो रही है और जो तेरी गैल ये तेरा दोस्त है, इसकी आंख लाल हो रही है। भाभी, उल्टा चोर। और तुम्हारे दोनों के लत्ते भी गंदे हो रहे हैं, इनके दोनों के कपड़े भी गंदे हो रहे हैं ना। लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। ना, मेरे तो देख चमक रहे हैं। उल्टा चोर कोतवाल को डांटे। तेरी शक्ल देख, तेरे चेहरे के हाव भाव उड़े हुए हैं मेरे को देख के, मैं इतनी जल्दी आ कैसे गया? अच्छा। नू बता, महल में कौन था? मैंने नू कह दी, कोई भी नहीं था। किसी और नू कह रही हूँ, फालतू मत ना बोले। हाँ, हाँ। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। ओ हो हो। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। के? अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। नींबू सा? हाँ। तू निचोड़ दे नींबू सा। निचुड़ जाएगा तू? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। और नींबू में रस की गारंटी नहीं, लेकिन बीज जरूर पावेगा। ए, हाँ। बीज जरूर। भाभी, बात को चेंज कर रही है ना, टॉपिक। चेंज? आउट ऑफ टॉपिक बात करती है। मैं नू कह रही हूँ, मेरे महल में कोई नहीं था। सारी बातां ने छोड़। नहीं छोड़ूंगी। Our new बता दे बस। के? के बता दे? क्या बता दूं? ए रे किस ते तू बतलावे से? अच्छा। या मेरी भाभी ना शर्मावे से? क्यों शर्माऊं? शर्माना चाहिए। क्यों? अरे किस ते? अच्छा। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से? हाँ। भाभी ना शर्मावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। ओहो। न्यू बता। न्यू नाच नाच के के साबित करना चाहती है? अरे, मुझे तेरी बातों में हंसी आ रही है। हंसी? और मस्ती आ रही है मुझे। ना तो मैं मजाक कर रहा हूँ। तू मजाक ही कर रहा है। ना मैं कोई पैक बना के धर रखा जो तेरे मस्ती छावेगी। देख लो। हाँ। पैक वाले इंसान ने पैक ही दिखाई दे। तू मस्ती तन्ने क्यों देख रही है? आज तू लगा के आया है ना पैक? भाभी, नहीं। सच सच बता दे। ये कभी कभी तू भी सावन मना रहा हो। सावन में पैक थोड़ी लगाए जाते हैं। अच्छा। झूठी बात नहीं करनी भाभी। अच्छा। न्यू बता, एक तो नाच नाच के मेरे इस दिमाग ने चेंज मत करे, कदे न्यू सोचे बात निकल जा दिमाग में। देख, तू भी कैसे भाभी के लो मजे ले रहा। ओहो, मैं नू तो नू नू नाच रहा, नू नू। भाई, मैं दूर नहीं चला गया था। अच्छा। देखिए, बताओगे मेरे भाई सारे। भाभी। हाँ। न्यू बता। क्या? मैं इतनी देर से पूछ रहा हूँ, उस बात का जवाब क्यों नहीं? कोई नहीं मेरे साथ में बेटा। किस गैर मर्द की, हाँ। किस गैर मर्द की आ रही थी आवाज? कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आके, मेरे भाई आके खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे पहल से, अच्छा। तू करती झूठे पहल। दिखावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से? मेरी भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? मेरी भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, रे भाभी, ओ भाभी, अच्छा। रे भाभी। ओए होए। न्यू बता देवर। हाँ जी। इधर आ। आ गया। इधर खड़ा हो। हो गया। न्यू बता। हाँ जी। तन्ने सच में कुछ देखा? मन्ने? हाँ। मतलब आप ये मानती हो कि आपने करया सचमुच में कुछ? ना, मैं तेरे ते पूछ रही हूँ। तो? तन्ने सच में कुछ देखा? बिल्कुल, न्यूए भाई की तरियां उकड़ू बैठ के सारा माहौल देखा मैंने भाभी। मतलब सारा कुछ देख लिया? मन्ने गुस्सा भी चढ़ रहा था, मेरे को आक्रोश भी भर रहा था शरीर में, लेकिन मैं ऐन टाइम पे तन्ने टोक नहीं पाया। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर तन्ने देख सब कुछ देख लिया, तन्ने हर बात की पता चल गई, ओहो। तो देख कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। देवर। तेरा मेरे किसने बांटा? बांट गया, आज तो तीसरा कोई। ना, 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 देख कोई बात नहीं, तीसरे ने छोड़। हाँ। और ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल। और तेरी भी मौज कर दूंगी, मौज। ओहो, पाप की गंगा में मेरे भी हाथ दबाना चाहती है। तेरी भी बॉडी बना दूंगी। देख कैसा सूखा पड़ा। हाँ? जो तेरी देखी, अच्छा। शराबी ये दिल हो गया। संभालो मुझको, मुझको, मेरे यारो, वरना मुश्किल हो गया। वो बता। हाँ भाभी, गुलाबी आंखें जो तेरी देखी। हो गया ना दीवाना? मन्ने देख ली थी तेरी आंख। हो जा दीवाना तू भी। और सुन, हाँ। वैसे भी मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। के लागे है? और भाभी। अच्छा। और कहते भाभी भी एक माँ के समान होती है ना जी? बिल्कुल। होती है ना? पागल, मैं तेरी भाभी नहीं, तेरी माँ लगती हूँ। मम्मी जी बोल, मम्मी जी। मम्मी जी? हाँ। मम्मी जी फिर कितने पापा जी बनावेगी? भाभी, बात को चेंज मत कर। कह दे। जो टॉपिक है भाई रख, सुन ले। हाँ। म्हारे खानदान की। अच्छा। किसने? म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी बात। इतरावे ना मानू तेरी बात। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। यो ही तो था मेरे, जो तीसरा इंसान था ना, वो यो ही था। ना, यो तो दरबान है, यो तो सिपाही है हमारा, भाला लेके खड़ा रहता है बाहर, इसकी तो ड्यूटी है। अच्छा, देखो। फोन पे बात करा था के नू? अच्छा। भाला लेके भी खड़ा रहे हो, देख इधर भी भाला चला रहा। नू नू हाथ करके। और देख नैने के इशारे भी। देख कोई बात नहीं, देख ऐसे ही जिंदगी में मजे लेने चाहिए पागल, ऐसे ही खुश रहना चाहिए। मजे लेने की ऐसे भी। तू भी खुश रहे। देख तू कैसा जल जल के फूक रहा। इसका शरीर देखो जी, इसका शरीर देखो जी। शरीर ने देखो जी। तन्ने क्या करना है शरीर का मेरे का? रुक जा, फाट जाएगा कुर्ता, ये कल भी पहनना है। मतलब 5 किलो भी मांस नहीं होगा इसके शरीर में, 5 किलो भी। तो मांस ने के करना, खावेगी मांस? अरे तू क्यों फूक रहा, तू क्यों, मतलब तू भी मजे ले, मन्ने भी लेने दे। मजे लेने की बात भी मर्यादा में होती है। अरे बेटा कुछ नहीं, तू नू भी गौर कर, तू उज्जैन राज्य की महारानी है। अरे तू भी मेरे भाई भरथरी की क्यों इज्जत खराब कर रही है तू? अरे तेरा भाई भी देख मैंने कैसा कर रखा, सरकारी। महाराज बुलबुला। है ना? और देख तू भी खा ले गुलगुला। बुलबुला। बुलबुला। उठा रहे हैं महाराज। महाराज बुलबुला खा रहे हैं, तू खा रहे गुलगुला। भाभी। हाँ। और सुन मेरी बात। हाँ। देख मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, इधर आ। हाँ जी, पूछो। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? आपकी बात मानने की है ही नहीं। मैं कह रही हूँ इस बात को यहीं खत्म कर दे, यहीं दबा दे। और तू भूल जा कि तन्ने कुछ देखा भी है। अच्छा। हाँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। ये बात किसी को नहीं बतानी। किसी को नहीं बतानी। छुपा के रखूं? छुपा के रख। शर्म कर ले भाभी थोड़ी सी। मैंने कर ली शर्म, तू भी। यानी खुद तो पाप करती है, मेरे को भी पाप का भागी बनाना चाहती है। मान जा मेरी बात, फायदे में रहेगा। मान जा मेरी बात। और नहीं मानूंगा तो फायदे में नहीं रहूंगा। नहीं मानेगा तो तन्ने पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। ओहो। मैं तन्ने अपना दूसरा रूप भी दिखा दूंगी। भाभी, तेरा दूसरा रूप तो मैं थोड़ी देर पहले देख लिया कि तू खानदानी औरत नहीं है। अभी और भी रूप है मेरे कई। अच्छा। मैं कह रही हूँ, मेरी बात मान जा। ना मानू मैं। नहीं मानेगा? नहीं मानूंगा। मानेगा, नहीं मानेगा? मानेगा? थप्पड़? हाँ। मेरे थप्पड़ मारा भाभी तन्ने? बिल्कुल। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के पिताजी गुजर गए थे। इतना दुख नहीं होया भाभी मन्ने कदे भी जिंदगी में। आज एक तो गलती करती है, ऊपर तै मेरे थप्पड़ मारा भाभी, मन्ने बहुत दुख होया आज। अच्छा? हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अच्छा। कह दे। वो काम कर दिया भाइयो। रे गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। मेरे कुछ भी नहीं सुहावे सै। किस तरह? क्या? भाभी। हाँ। फिर किस तै तू बतलावे सै? भाभी।